और ई सरना सत प्राकृतिक धर्म नू बरचका एंग्है सड़ाभे पंचायत एंग्है समाजसेवी दर्थ राम उराँव, एंग्है समाज की शुभचिंतक मेघनाथ दादा, सात पड़हा की बेल, चाहे सात पड़हा की राजा और शिक्षाविद एंग्है मझी नू देवा उराँव, नरौली पद्दा ती बरचका सकलू उराँव, बहुरा उराँव और पंचायत समिति की प्रतिनिधि, ई धरम जगाबआ गे इन्नन्ता उपास तोड़ू नंग्है धरम बाबा चितरंजन उराँव आसिन भी एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन और जय धर्मे नन्दन। होरमारिन फिर से जय धर्मे। तो एन बग्गे कत्था मा बओन, बिल्कुल थोड़ा कत्था बओन इन्ना। एन धन्यवाद चिआ चाहोन कि एन छोटा सा ओन्टे कत्था रई, ये 2003 नू एन अबाकी आदिवासी छात्र संघ की जिला अध्यक्ष रहचकन और आदिवासी छात्र संघ जिला अध्यक्ष रआ की ई धरम गही नलख एम 2003 ती शुरुआत नंजका रहचकम। और जब प्रार्थना सभा, सरना प्रार्थना सभा बआ की एम पद्दा पद्दा जब काला लक्कम, आलारिन तेंगा लक्कम, कहीं कहीं शुरुआत नंजका रहचकम। और अबाकी काफी एम्है मझी नू विरोध झेलना पड़ा लगिया। लड़ाई झगड़ा, सोट्टा, ये तमाम चीज उरखा लगिया। तो एमा गे लग्गा लगिया कि आखिर एम एन्देर नलख नना लगदम, एन्देर गलती काम नना लगदम, जे एमन लवा पसा गे तैयार रअनर। एम तो सिर्फ सरना धरमेन परदा गे लगदम, सरना समाजेन, सरना धरमेन जगबा गे लगदम। लेकिन ईर एमन एम्है समाज ता आलर दिम, नंग्है समाज ता आलर दिम, नंग्है समाज ता अगुवार दिम, आर एमन लवा पसा गे तैयार मना लगियर। उकर बाद फिर भी एम कभी भी एक्शन भी मा रुककम। और 2003 नू पहला प्रार्थना सभा सरना टोली, तोड़ा सरना टोली नू मंजा। आद सभा मा मंजा, लेकिन बैठकी रूपे मंजा। और लोहरदगा जिला नू पहला बार सरना प्रार्थना सभा नरौली पद्दा नू मंजा, 2004, 22 जनवरी उल्ला। जेतना भी अगुवर एमन लवा पसा गे तैयार रहचर, आस होरमा अगुवर बरचर असन। पड़हा ता तमाम अगुवर, केंद्रीय सरना समिति ता अगुवर, आदिवासी छात्र संघ ता अगुवर, चाहे लातेहार हो, गुमला हो, रांची हो, तमाम जिला तर असन अगुवर बरचर और धरम गही कत्थन बीजियर, आदिवासिर गही हक अधिकार गही कत्थन बीजियर, तमाम कत्थन सब तिंगियर। और धीरे धीरे सरना प्रार्थना सभा पूरा झारखंड राजी नू फैलनुम केरा। एन इन्ना धन्यवाद चिआ चाहोन एंगा धरम बहिन बगारिन, धरम अगुवारिन, ये सरना समाजन प्राकृतिक धरम जिला नम्है सत्य धरम रई, अदिन परदा गे इन्ना लक्कर रअनर। एन धन्यवाद चिओन आरिन, इन्ना एम एका बाकी लड़ा लक्कम, इन्ना लड़ना की जरूरत मल्ला, इन्ना सीधे डहरेन धरमन परदाना की जरूरत रई। पद्दा पद्दा नू भाई बगर, बहिन बगर संगे चिआ लक्कर रअनर। इन्ना कोई लड़ाई मल्ला, कोई झगड़ा मल्ला, बस जरूरत रई सही डहरे नू सत्य धरम जे हिके, निंग्है प्राकृतिक धरम हिके, इदिन नीन एकासे राजी राजी दुनिया नू नीन एकासे फैलोय, एकासे अड़सोय, अड़सतोय, अदी की जरूरत रई। फिर भी एंग्है आलर, एंग्है धर्मी आलर विश्वास मल नना लगियर। कुछ उल्ला बहुत बढ़िया ती केरा, लेकिन धीरे धीरे तरकुटी मन्नुम केरा। एंग्है देवा भाई सिसरुम रअस, ई कैरो प्रखंड नू नरौली पद्दा के बाद नू एड़ा दो नू मंजा। फिर कुछ उल्ला के बाद नू गिदलगढ़ नू मंजा। कुछ उल्ला के बाद नू हनहट मंजा। लेकिन अब ये सरना धरम, ये प्राकृतिक धरम पद्दा पद्दा नू इन्ना बहिन बगर गे उपास के माध्यम तुरु, झंडा के माध्यम तुरु, नंग्है सखुआ मन्ने, सरना मन्ने, पिपर मन्ने गही रूपे, करम मन्ने गही रूपे, इन्ना बहिन बगर गे उपास चिआ की आरिन बआ लगी, इदिन ती बढ़िया धरम एन्दरा मल्ला, इदिम हिके सत धरम, इदिम हिके प्राकृतिक धरम। निमा गे मन्ना पड़ारो। चाहे डुम्बर टोलिन मा मना लगियर, लेकिन आर अख़ा लगियर कि सरना धरम हिके। तमाम पद्दा नू विरोध मना लगिया, लेकिन बहिन बगर गे धर्मेस गही रूपे, चाला आयो गही रूपे, मन्ने गही रूपे, बैरा की झंडा गही रूपे, निंग्है पद्दा नू बरचा, निंगन जगबआ लगी। इनिम हिकदन चाला आयो, इनिम हिकदन धर्मे बाबा, इनिम हिकदन सरना धरम, इनिम हिकदन करम मन्ने, इनिम हिकदन सरना मन्ने, इनिम हिकदन जितिया मन्ने। बाकी होरमारिन एदा लगी तेंगा लगी, इदिन ती दुनिया नू एन्दरा बढ़िया धरम मल्ला। औंगे निमा गे, ई डहरन निमा गे एकना रई। तो एन्ने ज्यादा कत्था मा बओन एन, एंगा देवा भाईस बहुत बढ़िया कत्थन बआ लगियस कि धरम गही संगे संगे शिक्षा भी ग्रहण नन्ना रई। और शिक्षा इन्ना हुरमिन ती धरम गही बाद एका समाज नू धरम खतम मनी काली, आ समाज इकला जीवन नू मा परदी आगे। तो ई समाजन परदा गे ना धरमेन ओन्दरका गे और धरम अब मजबूत मनो, निम्है धरम देश और विदेश नू इन्ना एथरा लक्की रई। देश और विदेश नू निम्है धरम एथरा लक्की रई। इन्ने एरा लाल साड़ी, पंडरू जैकेट, लाल जैकेट, पंडरू साड़ी, और इन्ने एरा एदे नम्है सरना गमछा। एंगा धरम बाबस बाचस, नैगासिन, कि नीन आरएसएस गही गमछा एन्देर ओन्दरा के बरचकय। तो एंगा नैगर गे भी अख़ना पड़ारो कि निंग्है किचरी एकदा हिके, नीन ओन्तरा बअदय सत धरमे मनदन एन। और सत धरम सरना टोंका नू अरगादत, पंडरू मेरन और ख़ेर गही बली, ख़ेंसो गही रूपे लाल। दुवे गो तो नम्है रई। लेकिन नीन दूसरा रंग ले ओन्दरा लगदय भाइयो। तो कहीं मला कहीं धरम नू नाम बेड़ारकर रहचकत। अक्कुन भी बेड़ारकर रअदत। आयो बगर दिम जगाबओर। बहिन बगर दिम जगाबओर। और नम्है लेखे कुछ अगुवा रअनर, आर गे सही डहरे एदना गही जरूरत रई। और दूसरा मा जगाबओर। अगर ई धरमेन बचाबाचकनर, ई निंग्है संस्कृतिन बचाबाचकनर, तो ने बचाबाचकी? गरीबरिन गरीब बअनर, मध्यम वर्गरिन मध्यम वर्ग बअनर, नौकरी नन्नू आलारिन उच्च कोटि बअनर। लेकिन इन्ना जेतना नौकरी नन्नू आलर पद्दा नम्बर की तरकोटी का लगनर। गरीब आलर पद्दा नू रअनर, खटा खटा पद्दन बचाबअनर, पद्दन ख़ोंड़नर। और मिडिल वर्ग रअनर, चीख़ा चीख़ा एकासे नन्नर ओन्नर, और धरम की बात नन्नर, समाज की बात नन्नर। तो ईरिन धरमेन बचाबाचकनर, गरीब आलर बचाबाचकनर, लेकिन आर सुकून ती रअनर और चैन ती रअनर। आयो बगर गे जरूर पैसा कौड़ी ती कम रई, लेकिन आर गे दिल हुरमिन ती कोहा रई, धरम गे प्रति रई, धरम गे आस्था रई और विश्वास रई, आरिन धरमेन बचाबाचकनर।